मैं खाली हफ्ता के अंत म सही निर्णय करे के बात करूं, काबर कि कॉन्फ्रेंस म उपस्थित कतेक झन अउ टीवी देखे वाले कतेक झन जे मसीह धर्मी हवय, आपके जीवन में यीशु है। उम्मीद अउ प्रार्थना है कि ओकर वजह ले आप बने विकल्प ला चुनहू। फेर उहाँ कतेक लाख मसीह धर्मी है जे अभी भी घलोक बुरा विकल्प लेवत हे हर रोज। फेर हमर चुने हुए विकल्प एक ठन बीज जैसे है, जेला बोए जाथे, अउ बोए हुए बीज हमर जिंदगी में कोनो फसल जरूर लेके आही। हमन ये हफ्ता के अंत म बुद्धिमत्ता के बात घलोक करबो। पवित्र किताब बुद्धिमत्ता के बड़कन बात कहिथे कि बुद्धिमान होना कइसने बने हे अउ मूर्ख होना कतेक बड़ मूर्खता है। मैं चाहूँ कि एला सुरता रखो। यदि आप बिसर जात हव, त एला लिख के रखो। मोर विश्वास है कि बुद्धिमत्ता अउ ई पवित्र किताब के खास परिभाषा जैसे ने है, फेर ई बुद्धिमत्ता के मोर परिभाषा है अउ एला मैं सही मानथौं। बुद्धिमत्ता अभी करे में मानथौं, जेकर से उ बाद म संतुष्ट हो सके। आप समझ गए हो कि नहीं समझे? मैं बतावत हूँ फिर से, बुद्धिमत्ता अभी करे में मानथे, जेकर से उ बाद में संतुष्ट हो सके। आप समझ गए होहू। बुद्धिमत्ता अभिच्चे करे में मानथे, जे बात ले उ बाद म संतुष्ट हो सके। एक मिनट और पैसा के बात करबो। तीमुथियुस 6:10 कहिथे, "रुपया के लालच सबो प्रकार के बुराई के जड़ है।" उ रुपया ला बुराई नहीं कहिथे, रुपया के लालच ला बुराई के जड़ कहिथे। ई मोर व्यक्तिगत राय है। शायद एक ठन कारण ई भी है कि परमेश्वर हमर रुपया के एक ठन हिस्सा ला दान करे बर कहिथे। आपके हर बढ़त के पहली फल जे पूरे जिंदगी भर चलत रही, हर घाव यदि आप ला थोड़किन भी मिले, परमेश्वर ओमे से आपसे थोड़किन देवाय ल चाही। वो इसने काबर करथे? काबर कि हमर पैसा के लालच नहीं चाहत हे। यदि आप उदार रहू, त आपके लालची होए के कोनो वजह ले नहीं बचही। मोर बात आप सुनेव? मैं ह कहेंव कि लालच ले लड़े के एक ठन तरीका है उदार हो जाना, अउ हमन ला दूसर चीज के बजाय लालच ले डरना चाही, काबर कि बाइबल के अनुसार लालच अपन मालिक के जान ले लेथे। अब थोड़किन कुछ परिस्थिति के कल्पना करो। मान लेव कि जॉर्ज के परिवार बने हे, एक ठन पत्नी है जेकर से ओला मया है, कुछ बच्चा मन जेला वो चाहत हे, ओला काम बर घर ले ज्यादा दूर नहीं जाय ल चाहत हे, उहाँ पर पहुँचे बर थोड़किन पेट्रोल खर्च नहीं करे ल पड़थे, वो हफ्ता में बड़ा कड़ा मेहनत करथे, फेर ओला कभो भी ज्यादा घंटा काम नहीं करे ल पड़थे, अउ ओमे फायदा घलोक हे। जानथो, बड़ फायदा होथे। वो व्यवस्थापक मन में नहीं है, वो अगुवा में नो है। फेर जॉर्ज के जिंदगी बहुत बने है, परमेश्वर ले मया है, ओकर परिवार में मया है, पत्नी ला मया है, ओला आनंद है, ओकर करा शांति है। ओला दूसर कंपनी ले घलोक बलाए गे हे। ओला सुने हे ओहा कि एक ठन बने कर्मचारी हे, ओला काम दे बर व्यवस्थापक मन बलाए, जिहां ओकर अपन ऑफिस होही। कार पार्क के जगह में ओकर नाव, बड़ बात हे भाई, बहुत बड़ बात हे। एक महीना में 200 डॉलर कमा लिही, थोड़किन पैसा बर काम म जाथे अउ बॉस के हैसियत ले ओला जे इज्जत मिलही अउ कार पार्किंग म घलोक ओकर नाव लगाए जाही, वगैरह वगैरह। फेर अब सच्चाई ये है कि लोग मन ओकर नीचू काम करथे, ओकर जिम्मेदारी अब बढ़ चुके हवय। कंपनी म कुछ भी गलत होही तो उहाँ ओकर हाजिर रहना जरूरी है। हफ्ता के अंत म बिजली गुल हो जाए तो ओला उहाँ भी हाजिर होए ल पड़ही। तो कहानी थोड़ा छोट करथन, ओला गिरजा ना जाना बड़ा खलथे। पहिली के जैसे ज्यादा घर म नहीं होथे, ज्यादा काम करे के वजह ले त्रस्त अउ थके होए हे एक ठन बात, अउ ओला तब अउ निराशा होइस जब ओला मिलिस उ महीना के चेक, जेमे फेडरल टैक्स, स्टेट टैक्स अउ सिटी अउ सोशल टैक्स वगैरह काट के मिलिस, अउ वो अपन 200 डॉलर घलोक नहीं पा सकिस। फेर ओला दूसर काम बर दूसर कपड़ा चाहे रिहिस, जेकर से ओला बने कपड़ा खरीदे ल पड़िस अउ दूर जाए बर ज्यादा पेट्रोल अउ कार म घलोक असर दिखे लगिस। त आखिर में ओला पता चलिस, उ 60 ले 70 डॉलर पावत हे अउ उ पैसा बर ओहा अपन खुशहाल जिंदगी बेच डालिस। अउ 65 डॉलर बर ओला का मिलिस? तनाव, सिर दर्द मिलिस, पेट दर्द मिलिस, बिहाव में समस्या घलोक होइस, परमेश्वर ले ओकर संबंध कमजोर होत चले गिस। या फिर उहाँ सूजी है, जे तीन ठन बच्चा के दाई हे अउ पति के बने काम हे अउ जानथो, वो बने पैसा कमाथे, आराम से रहिथे, वो जे घर में रहिथे, कोनो बड़े घर नो हे। फेर ओकर ओ घर के भुगतान करे के हैसियत हवे, ओकर बच्चा मन बने हे, ओकर से संबंध घलोक बने हे, गिरजा ले जुड़े के घलोक बखत हे, वगैरह वगैरह। अउ सूजी के कुछ सहेली मन ह काम करथे, त ओला घलोक लगथे कि यदि वो काम म जाए, त वो ओकर मितान मन जैसे काम करे वाले अउ घर में रहे वाले हो जाथे। मैं नहीं कहत हूँ कि काम करना बुरा है, यदि आप वही करल चाहत हो तो मोला तो बने लगिस, पर सबो झन बर ई बने विकल्प नो है। अलग लोग मन अलग चीज संभाल सकथे, अउ मोला विश्वास हे कि काम करे से दाई बर आपके परिवार ऊपर तनाव ला बढ़ा देही। फिर आप वही विकल्प थोड़किन पैसा बर नहीं चुनेल चाहो, काबर कि आप जतका सोचथो आपके हाथ ओतका पैसा नहीं लगही। बच्चा के दाई बर फेडरल टैक्स, स्टेट टैक्स अउ दुनिया भर के सब टैक्स, अउ अब शायद वैट भी घलोक आ गे हे, ओला भरत भरत जानथो, वो सब बात धीरे धीरे सबो करके आकार बढ़त चले जाथे। मैं काम करे ला गलत नहीं मानथौं। कतेक अकेला दाई हे अउ कोनो विकल्प घलोक नहीं हे, आप ला सिर्फ एकेच काम नहीं करे ल पड़थे। आप मन में से कुछु, मतलब, ज्यादातर बखत त काम में जाके दुगना आ जाही। फेर मैं बस कल्पना करथौं जीवन बदले वाले निर्णय ला पैसा ऊपर आधारित झन करव आप मन। मैं अतका ही समझाए के कोशिश करथौं। पैसा ला निर्णय तोड़े वाले झन बने देवव। ओकर से का आप ला शांति मिलही? का वो आपके परिवार बर बने हे? बाद में ओकर बर पछताए वाले हो। थोड़किन सोच के देखो भाई, ई सब करे के बाद आप सबो झन ला एकर से का मिले वाले, मैं अभीचे बता सकथौं। आप म शांति के बराबरी पैसा नहीं कर सकथे। अउ बड़ अकन पैसा घलोक वो तनाव के लायक नो हे, जे आपके उस समय तालिका के कारण होथे, जेमा आप करा कोनो बर समय नहीं होथे, सिवाय भागे के, भागे के, भागे के, भागे के, भागे के हर बखत। हमन ई समझ सकथन कि परमेश्वर ह हमर बर बने जीवन दे हे, सिवाय भागे के, जाओ, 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 भागो, भागो। कोनो समझथे मैं का कहत हौं? मैं ह कतेक बरस करत रहेंव अउ सोचतेंव कि परमेश्वर बर हे जे करेंव, मोला करना रहिस हव, बिल्कुल। फेर अइसे तमाम चीज हे जेला मैं ह मना कर सकथौं, फेर नहीं करेंव। अउ ओकर से मोला घर में रहे के ज्यादा बखत मिलतिस, मैं अब उ समय वापस नहीं ला सकथौं। परमेश्वर का शुक्रिया, बच्चा मन से मोर संबंध बने हे, फिर शायद कुछ बात टाले जा सकत रहिस, यदि मैं सही बखत म सही जगह होतेंव। ठीक है, अब आप ला बड़ बेचैन कर डाले हौं, अब आगू बढ़थौं भाई। मरकुस 10 म एक ठन अमीर इंसान मिलथे, अउ इंसान ऊपर ध्यान दिहूं, काबर कि इस सबक ला हमन जायल नहीं दे सकथन। यदि पैसा ऊपर 1 मिनट बर गोठियाल चाहू, तो एक ठन धनी शासक रहिस, जे यीशु करा आके कहिस, "अनंत जीवन के अधिकारी होए बर का करंव?" अउ यीशु ह कहिस, "ते आज्ञा मन ला तो जानथस, हत्या झन करो, चोरी झन, अपन ददा अउ दाई के आदर।" ओहा कहिस, "ई सब कर चुके हंव।" ओहा कहिस, वचन 21, यीशु ह आँखी करके ओकर से मया करिस, ओकर से कहिस, ओकर से मया करे पर जोर देवत हंव, काबर कि आप देखहू कि परमेश्वर ओकर से कठिन काम करे बर कही, फेर ओकर से मया करथे, तेकर सेती कइसने कही, "तोर म एक ठन बात के कमी है, जा, जे कुछु तोर है, ओला बेच के कंगाल हो जा, अउ तोला स्वर्ग म धन मिलही, अउ आके मोर रद्दा ऊपर चले लग जा।" अउ कतेक झन गलतफहमी करही, अउ परमेश्वर के सेवा करना मतलब ओकर करा कुछु नहीं होही, अउ मोला लोग मन के ई सोच ले नफरत है, काबर कि बाइबल कहिथे, "ओकर अलावा भी मैं तोला समृद्धि दिहूं अउ तोर आत्मा ला समृद्धि संग स्वास्थ्य घलोक मिलही।" परमेश्वर हमन ला आशीष देल चाहथे। ओ हा ई नौजवान ले कहिस, काबर कि ओकर पैसा हा समस्या है ओकर बर। फिर दे हवय कि वो इंसान, वचन 22, ई बात ले ओकर चेहरा ऊपर उदासी छा गिस। अब ऊ शोक करत होए चले गिस। अब एला देखो, काबर कि ऊ बड़ धनी रिहिस, इहा मुख्य शब्द है कि ऊ बड़ बड़ धनी रिहिस। अब आगू वचन ला देखू, अउ यीशु ह चारों डहार देख के अपन चेला ले कहिस, "धनवान मन के परमेश्वर के राज्य में, जेकर करा बड़ अकन धन दौलत है, परमेश्वर के राज्य में प्रवेश करना कइसने कठिन हवय, अऊ तेकर सेती आप बर बने होही। जतका हो सकय उदार बनव, अऊ कभू लालची बने के कोशिश झन करव, काबर कि मैं बता सकथों, यदि आप ह खुद ऊपर कब्जा होए देवव, त बड़ अकन घलोक बड़ अकन नइं होही। आपके जिंदगी म उम्मीद ले ज्यादा आप मन में से कुछु करा है, जे आप ला थोड़किन देर तक संतोष नइं देथे, आप ला अऊ चाही, अऊ। धन्यवाद, उहाँ के तीन झन समझ गिस। जाए देव भाई, बड़ घर घलोक काफी नो हे, अऊ कार घलोक नवा नो हे, वगैरह, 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 वगैरह। जानथव, मैं ओला बने मानथों, यदि आप ला आशीष मिले होय अऊ सबो बने चीज आप पास में होय। फिर हमन ला बनना है दाता, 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 दाता। आप पैसा ऊपर अपन निर्णय झन लेवव। यदि बिहाव के जीवन संकट में है, तो सही विकल्प चुनेल आप ला तय करना है। अभी मैं सोचत रहेंव कि टीवी देखे वाले कतेक लोग मन ला बिहाव के समस्या है, जे अलगाव चाहत हे, तलाक के सोचथे। यदि आप तलाकशुदा हो, मैं आप ला दोष नहीं देवत हंव, मैं तो 20 बरस के रहेंव तब तलाक ले चुके हंव। तलाक के मोला जरूरत रहिस। मोर पति दूसर औरत संग भागतिस जब मैं गर्भवती रहेंव, अऊ ओहा कहिस, वो बच्चा ओकर नो है, जे कि एक ठन लबारी रहिस, ओला चोरी बर जेल भेज दे गे रहिस। जब देव संग मोर बिहाव के बड़ बरस नहीं बीते रहिस, देव ह ऐसे पत्नी बर परमेश्वर ले प्रार्थना करिस, जेला मदद के जरूरत रहिस, अऊ ओकर प्रार्थना सुन ले गिस, ओकर बड़ अकन प्रार्थना सुन ले गिस। अऊ मैं बतावत हूँ, 38 बरस पहिली का होए रहिस, मोर अंदाजा ले देव और मोर बिहाव के कुछ 7 बरस होए होही, अऊ मोला अभी सुरता है कि हमन अपन पहिली घर म सुते वाले कमरा में खड़े रहेन, जेकर दरवाजा म आईने लगे होए रहिस, अऊ मैं अलमारी ले कुछ निकालत रहेंव अऊ देव से कुछ जबान लड़ात रहेंव। मोर जबान बहुत चलत रहिस, अऊ ओह बस शांत अऊ बड़ संयत स्वर म कहिस, "ते मोला उ मोड़ ऊपर ले आए हो, जिहां मैं तोला बिल्कुल नी झेल सकथंव।" अऊ ओहा कहिस, "यदि सब कुछु अइसने रहिस, त ईमानदारी ले पता नहीं का करहूं।" मोला विकल्प चुनना रहिस, काबर कि उस समय तक मैं हमेशा सबो झन के दोष देव ऊपर मढ़त रहेंव। शोषण करे जाए पर वइसने करतेंव, मोला घर अउ बाहर दोनों जगह जाए ल पड़तिस, तेकर सेती मैं वइसने करतेंव। मतलब बच्चा मन ला संभालना, बड़ा कन काम करे ल पड़तिस, अउ देव हफ्ता के अंत में गोल्फ खेले, अउ ये करे, वो करे, अउ फिर उ नहीं करतिस, इ नहीं करतिस, अउ फिर मैं ओकर आवाज के गंभीरता ला समझ गेंव। एक तरह के चेतावनी रिहिस हमन ला। पवित्र आत्मा ले हमर जीवन म कतेक तरह के चेतावनी मिलथे, फिर हमन ओला टाले म होशियार हो चुके हवन। यदि आपके संगी कहे, "मोला महसूस नहीं होथे कि तोला देख घलोक पाथों," त उ चेतावनी है। चेतावनी पर ध्यान देव। का कोनो मोला सुनथे कि नहीं? यदि हर बखत थके हव, त ये चेतावनी है। परमेश्वर आपके ऐसे जिंदगी नहीं चाहथे कि आप जीवव। यदि आप हर बखत त्रस्त रहित हव, त चेतावनी है। जीवन में बदलाव करे ल चाही। फिर हमन हमेशा चाहत हन, हमर एती ओती सबो कुछ बदल जाए। हमन अपन जीवन के हर इंसान ला बदलत होए चाहत हन, अपन हर परिस्थिति में बदलाव चाहत हन, अपन जिंदगी बदलल चाहत हन, फिर अपन जीवन शैली ला नहीं बदलल चाहत हन। अभी तो लिखे लायक है, "प्रभु, बस आप मोर जिंदगी ला बदल देवो।" त उ आप ला कुछ करे बर देथे। आप वैसने नहीं करे ल चाहत हो, काबर कि आप वैसने करे हो, ओकर मतलब जीवन शैली बदल जाही, अउ हमन ला पसंद नहीं है। मैं ह जे निर्णय ले हूँ, ओला नियति बदले वाले मानथों। मैं निर्णय करे हूँ कि मोला बदलाव चाही। मैं ह खुद ले बात करे हूँ, यदि आप नहीं बदलत, आपके पति आप ला छोड़ दे, अउ मैं ह बदले के निर्णय लेव, परमेश्वर ले बदले बर पूछेव। बिहाव के समस्या होए में बड़ झन हार मान लेथे अउ दूसर ला बदले ल चाहत हे, फिर ई नहीं कहथे कि प्रभु मोला बदलो। सोच के सिहर जात हूँ, जैसने ई संदेश ला तैयार करे रहे हूँ। मोर करा होय निर्णय आइस, उ निर्णय करेंव। सुरता हे, यदि मैं ह ओकर से कहे होतेंव, "मितान, जे चाहत हो, वो करो, काबर कि समस्या मैं नहीं हूँ।" अब सच्चाई सुन लेवव भाई, यदि मैं ह वइसने करे होतेंव, तो आज रात इहाँ नहीं होतेंव, आप लोग के सामने मैं खड़े नहीं होतेंव। मैं बताय ल चाहूँ कि जब मैं परमेश्वर ला बदले बर केहों, अइसे नहीं होय कि ओहा कोनो जादुई डंडा हला दिस अउ मैं ह आगू दिन ले बने बन गेंव। एमे परमेश्वर ला मोला ठीक करे में बड़ बरस लगिस, जेला मैं कभू नहीं भूल पाहूँ भाई। एक ठन बरस बीत चुके रहिस अउ मैं ह बने बने के पूरा कोशिश करेंव। ओ दादा रे, मतलब मैं बने तो रहेंव, मोर उम्मीद ले कहूँ ज्यादा बने रहेंव। फिर मैं नहीं जानत रहेंव कि डेव ला सुरता है, फिर मैं ह ओकर से एक दिन कहेंव, "मैं जानल चाहूँ, मैं अब तोला कइसने लगथों?" ओ, मोला अपेक्षा रहिस, मयारू, तेहा बड़ बने करेस। फिर ओहा मोर डहार देख के अतका कहिस, "बने।" काबर कि मोर व्यवहार अतका बुरा रहिस, मैं बस अतका स्वार्थी अउ आत्मकेंद्रित रहेंव, अउ सच म ए ईमानदारी ले ए सच्चाई रहिस कि कोनो ह मोला नहीं सिखाइस कइसने जीथन। गिरजा के रद्दा जानत रहेंव, मोर करा बाइबल रहिस, कुंवारा जनम अउ तिमोथी के बारे म जानत रहेंव, धर्म, समाज, बपतिस्मा, सब मोला उ त सब पता रहिस, फेर मैं जिये ल नहीं जानत रहेंव। कतेक बरस पहिली परमेश्वर मोर से कहे, "चाहूँ कि मोर लोग मन ला जिये ल सिखावव।" मैं आप ला जिये ल सिखाय ल चाहत हूँ, जेकर बर यीशु मरिस, उ जीवन कइसने जियव। मैं चाहूँ कि आप जियव अउ त्रस्त झन होवव। हर समय परेशान झन रहव अउ नफरत अउ कड़वाहट अउ गुस्सा ले भरे अउ सबो झन ले नाराज, काबर कि आप खुश नहीं हो। हमन बड़े काबर नहीं हो जाथन अउ कहो कि मैं कुछ जिम्मेदारी ले बर तैयार रहूं? मैं खुद बर जिम्मेदार होहूं, मोर बुरा व्यवहार बर जिम्मेदार। भाई, आपके दोष नो हे। ओ, मैं नहीं जानथों, मैं बदलथों भाई, फेर चाहूं कि वो घलोक बदल जाए। अब रहे दो भाई, ये तो बड़ा अधिकार वाला बात हो गिस। मैं बदलहूं, यदि ते बदलहू, आप ला बदलना है, भले वो बदले या ना बदले, काबर कि परमेश्वर ला तोला अपन बर जवाब देना है अउ ओकर बर नहीं। हमर में से कोनो कही कि हमन परमेश्वर के महिमा बर जियत हन, तब त दूसर चाहे कुछु भी करे, हमन ला सही विकल्प चुने बर तैयार होए ल होही। ओमे से कतेक निर्णय जीवन बदले वाले निर्णय होही। चलो, हमन इहाँ दू अउ वचन ला देखबो भाई। व्यवस्था विवरण 7, 1 अउ 2। फेर जब तोर परमेश्वर यहोवा ओ इसरायली मन से कहिथे, जेकर दुश्मन हे, उहाँ बड़कन झन रहिस, ओ हित्ती निवासी, यबूसी, कनानी, हमर घलोक बड़कन दुश्मन हे, जइसे उखड़े होए बॉस, बुरा पड़ोसी, पीठ दर्द वाले, गरीबी वाले, बच्चा मन वाले, पति वाले, पत्नी वाले, हमर करा ई सब हे। त एला थोड़किन बने नजरिया ले देखव। फिर जब तोर परमेश्वर यहोवा तोला ओ देश म, जेकर अधिकारी होए बर ते जाए वाले हवस, पहुंचाए अउ तोर सामने ले हित्ती, गिरगासी, एमोरी, कनानी, परिज्जी, हिब्बी अउ यबूसी नांव के बड़े जाति मन ला, तोर से बड़े अउ सामर्थी सातों जाति मन ला निकाल देवय। अब एला देखो, अउ तोर परमेश्वर यहोवा ओमन ला तोर द्वारा हटा देवय। अउ मोला विश्वास है, जब परमेश्वर आपके दिल म कुछु डाले, त आपकी जिंदगी म सामना करे के बखत हवय, आप ला उही बखत दे बर तैयार हवय। तेकर सेती आप ला इंतजार नहीं करना है अपन बखत तक, काबर कि परमेश्वर के समय ले होही, त उ अभिषेकित होही, जेकर से एक ठन बहाव निकले वाले है, अउ ओला आसान करही। यदि आप अपन समय पर रुकव, तब सब 7 बरस तक बिहाव होए के बाद मोर पति ले सामना होइस, तब ओहा उही दिन सामना काबर करिस? उ परमेश्वर के बखत रहिस, मोला पर्याप्त समय दे रहिस कि मैं अपन शोषित भूतकाल ले चंगाई पा सकूं। मैं परमेश्वर ले अतका जुड़ चुके रहेंव कि अब उखड़ के भाग नहीं सकत रहेंव, अउ खासकर उही पल जब मोर सामना होइस, त मोर आत्मा में उ दर्द महसूस होइस, जब हमन जानथन कि अब सब कुछ खतम हो गे हे, परमेश्वर ह मोला उ दुश्मन दिस। मोर उ बुरा रवैया के, उ बुरा रवैया मोर दुश्मन रहिस। यदि आपके रवैया बुरा हे, त उ दुश्मन हे तुम्हर, उहाँ बइठ के मासूम झन बनव। अइसे मासूम झन दिखाव। यदि आप स्वार्थी हव, त स्वार्थीपन भी दुश्मन हे तुम्हर। यदि खुद बर दुख होय, त उ दुश्मन हे। यदि आपके कंधा में भार होय, त उ आपके दुश्मन हे। अऊ तोर परमेसर यहोवा ओमन ला तोर दुवारा हटा देवय, अऊ तें ओकर मन ऊपर जीत परापत कर लेवव, तब ओला पूरा रीति ले नस्ट कर डारव, ओकर से न वचन बांधव अऊ न ओकर ऊपर दया करव। ठीक हे? जानथव हमन का करेन? हमन कहिबो, "हव, एकर सामना करे ल चाहूं।" अऊ फेर हमन कतका कारण देथन? हमन जइसने हवन, वइसने काबर हवन? आप ला दुश्मन मन से क्रूर होए ल चाही। मतलब, पवित्र किताब के अनुसार आँखी तकलीफ दे लगय, त ओला नोच डालो, हाथ तकलीफ दे, त ओला काट डालो। ये थोड़किन निर्दयी बोली लगथे। ओमन का कहिथे, यदि आपके जिंदगी में कोनो चीज परेशान करथे परमेश्वर संग चले म, फिर काटो या ओला दूर करो, ओकर से छेड़छाड़ झन करो, ओकर संग झन खेलो, ओकर से बहाना झन बनाओ, बदला लेवो। खुद त कोनो बदल नहीं सकथे भाई। अउ मैं अब साफ कहे ल चाहूं, ई विचार मन के संग ला आप ला छोड़ के, भले ही जे भी निर्णय ले ल पड़े, निर्णय आप ला लेना हे, सिर्फ आप ला लेना हे निर्णय, परमेश्वर आप बर नहीं करही। आप ला ओला ले ल पड़ही। मैं बदले ल चाहत हूँ, पर परमेश्वर, मैं आपके बगैर नहीं बदल सकत हूँ। अउ जे भी बदलाव आप देखे ल चाहत हो, फिर आप ला प्रार्थना करे ल होही अउ ओकर ऊपर टिके होए ल होही। रोज, रोज परमेश्वर ले कहो, "जानथो, आपके बिना कुछ नहीं हो, आपके बिना बदल नहीं सकथो।" हमन ला बदलना हमर काम नो हे, हमर काम परमेश्वर ले सहमत होना हे अउ उही क्षेत्र के वचन ऊपर टिके रहना हे, वचन के अभ्यास करना हे। वचन म शक्ति हे आपके आत्मा ला बचाए के। याकूब 1, यदि आप वचन के अभ्यास करो, खाली पढ़ो झन कोनो अभ्यास बर, फेर मतलब वचन के अभ्यास, वचन के, वचन के, अउ अपन समस्या जे भी होए, ओला कॉलेज के पाठ्यक्रम बना ले अउ खुद ला परमेश्वर के वचन से भरत जाहू, आपके आत्मिक हिस्सा मजबूत होत जाही, उ शारीरिक हिस्सा ले घलोक ज्यादा। परमेश्वर आप ला जीत देवाही, लड़ाई जारी हे, आप अपन दुश्मन मन ला जीते नहीं देहू, बखत हे सबो दुश्मन मन ला हटाए के। सभी विकल्प के चुनाव करो। का कोनो कही आमीन? मैं आप ला बताय ल चाहत हूँ, परमेश्वरी बुद्धिमत्ता महत्वपूर्ण अउ बेसकीमती चीज हे। यदि मिल जाए, अउ पवित्र किताब कहिथे कि बुद्धिमत्ता खोजव, नीति वचन 8:11 म कहे हे, काबर कि बुद्धि मूंगा ले घलोक बने हे, अउ सबो मन भावे वाले वस्तु मन म कोनो भी ओकर जइसे नो हे। यदि हमन परमेश्वर के बुद्धि ला खोजेन, हमर रोजाना निर्णय बर, फेर हमन ला पछताय ल नइ पड़ही। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।